ଲାଗୁଥିଲା ଆପା তুমি ସତ କହୁଛ ହଁ ଲୋ କାଇଁ ଦେଖି ତ କୁ କୁ ଏଇ ସଂଗତି ହଁ ତମମାନେ ସତ କହୁଥିଲ ସତରେ ସେ କୋଇଲିର ଶିର ଆଉ ମୋ ଶିର ପୁରାପୁରି ଗୋଟିଏ ସ୍ତର ପରି ଲାଗୁଛି ହଁ ଲୋ ହଁ ସଂଗତି ଏଇ ସଖୀ କୋଇଲିଲ କୁହୁ କୁହୁ ଗାଇ ଦେ ଥରେ ପଞ୍ଚମ ସୁରେ চৈতালি মলয় জুড়ে চৈতালি মলয় জুড়ে কোইল কুকু গাই দেখার পঞ্চম সুরে চৈতালি মলয় জুড়ে চৈতালি মলয় জুড়ে এ ফুলার মহকি মন ফুলাকি মন চোরা চৈতালি মলয় জুড়ে संगति हेलो ଆଉ ଜାଣିଛ କଣ କିଲୋ ବସନ୍ତ ପରସି ମଲୟ ବହୁଛି ମଲୟ ବହିରେ ମନ ମୁଁ ନାଚୁଛି ଭାରି ଅଭିମାନୀ ଏ କୋଇଲି ରାଣୀ ମନ କଥା ଜାଣି ଗୀତ ଗାଉଛି ଫୁଲେ ଫୁଲେ ବସିଗଲା ଭ୍ରମର ବିରତି ଚୁମ୍ବନ କରି ଆଧିରା ଫୁଲେ ଫୁଲେ ବସିଗଲା ଭ୍ରମର ବିରତି ଚୁମ୍ବନ କରି ଆଧିରା ରୋହିତା ଭାଷାଇ ଗୀତେ ପ୍ରେମ ଛନ୍ଦରେ চৈতালি মলয় জুড়ে চৈতালি মলয় জুড়ে ସଂଗତି हेलो ଏ ବୋଉଲ ହଁ ସେ ବୁଢ଼ା ଜଣକ ଚିଲୁ କି ଜାଣିଲ ତାଙ୍କୁ ତ ଆମ ଏଇ ଆଶ୍ରମରେ କେବେ ଦେଖିନୁ ନା ତ এই ସଂଗତି ହଁ ସେ କିଏ ତାଙ୍କ ପରିଚୟ ମଙ୍ଗ ଠିକ ଅଛି ଲୋ ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ ସେ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଅପେକ୍ଷା କରିଛି ଠିକ ଅଛି ଲୋ ଆପା सुरु नने कति जने पानी न नीले कांचन हो कते देखु चह दर्पण मुसुके जो चेहरा तो औरे
તમે કે ગો અરે કે તમે લઈ আসছো মুই কে করবা লাগি আইছে আরে এ মা মুই পরে তোমার ভাটর দাদা মতে নি চিনবার দেখছি মারগো আর মোর কামর না বনা গুধা আর মোর না লদ লদা মোর চেহারা সিনা বুড়া গো মোর গার না কোদো বেড়া নে চিনি পারলো না না এবে তক বি নে চিনি পারলো দেখছি পারবার গো হে ভগবান সগে সেলফি নিথিনু আর নে চিনবার কারে সালি দেখছি মারগো যা ये प्रभु तू ने चिनबार बोलछु जानी जानी करनी जानबारी ना ए जा। লাগবা বলছু কে ওই দেখো ও তোমার পরিচয় দিলা নিতে তোমার না কইলা নিতে হ্যাঁ হেটা কহবো বলে হেবার নে চিনবার কেনতা বলছু রে নানি ইয় ল বনালো লেঞ্জালো সবু দি দেবি তোকে হে পরিচয়র কথা কে কহুচু হে পরিচয় নেবু মোর হায় মোর না প্রাণনাথ এগো আগো যেনটা কহলি মোর না লদলদা হেটা মোর নিক নেম বুঝলু কিনি ডাক না হেটা মোর হেটা মোকে সবে ডাকছন আর এই প্রাণনাথ নিকে তোমার বাড়ির লোকর লাগি খাস করে দিয়া হিছে গোটে থর তো ডাকত গো এ পেনা থা ইস যেন প্রকারে ডাকলো যেনিকে মোর দেহি পুরা শীতেই গলা সত কইছা সত কৌছে গো এ যা ও তুমি বনা গুদা সখী গো হয় গো বনাগুধাসি ওই বনাগুধা কামে গো কানে সজে গো ये मा टोंगा पैसार कथा कैसा তোমার এতা গোরা চেহারাকে দেখলে টঙা পয়সার কথা পাসরি যাইছি না গো সাথে যার দেহি টিকে গোরা তাকে ছুঁই দিলে সতে খাউছে নড়িয়া গোরা এন্তা লাগছি গো ওই, ইও যা ও তোমার সুজাকে হ্যাঁ। ডর লাগছি যে গো মোর সুজাকে ডর লাগছি হ্যাঁ হেটা তমে খালি নেছে না সবু গাঁর লোক হেনতি বলছন সুজা নেই বাহার করবার আগর ন সুজাকে ডরি যাসন না খেতের লাগে গোটে গোটে গানে নেই কে সে টুকিল মানে মুই নেই জিবার আগর নু কেপ কে আবাগা হে বুড়া বেলে এচ পালি আছে মনে কর বাজার ফজার আছে বলে হে দিনে আর মোর পাককে গোটে নেই আসন মোর ধন্দা মান্দা হই যাচ্ছে যে শুনল কে কহ গো মোর সুজা টিকে দেখবো কি ই মা সুজা বি দেখাছ ওই সুজা বি দেখাছি দেখবো দেখা গো হেবো চেন টিকে খুলছি দেখা চেন খুললে তো দিসবা সুজা আমি তো খোলা বলেছি গো যা হ্যাঁ খোলা খোলা বলেছো খোলো খোলো বলুছ এ যা হেবো খুলুছে তোমার সুজা খেতে ইঞ্জ আছে যে গো मोरटा इंच रार हिसाब किताब नहीं ना रे नोनी डायरेक्ट फुट है ना 12 इंच के 1 फुट बुझलो कि नहीं डायरेक्ट फुट तो हिसाब है सीना मोटा जे माइल तक यार इंच फिंच ने यार काम नहीं ना आज गेल बेले मोटा आज गेल मोटर रे काम चल छी ना कि नहीं हाथ सफे यार नहीं ना होय गो जे हेबो के आना ए बना गुधीर कथा कहउतिली डर लागती मान के ओए आजकल केन जगह रे भी नहीं हेबार ना बना गुधे धरे अलगा धंधा गोटे धरबार पड़बाबो के पुणे पुणा बिगबार पड़बा ए बना गुधा नहीं काम देना जे सुनो तो हाँ गो बना गुधे हियो कि नहीं हियो ना गांटी के कहे तो बेले बने हेता के बोलथिली हैं गो हाँ गो बना गुधे हियो कि नहीं हियो गो तमर ना गांटी के कहो इयो जा ओ मोना सुनी बा ओए तमर ना सुनबी गो हरे मनोर ना के देखबी ई मनोर ना के चाखबी अरे ई मनोर ना के सुंगबी आले सुना गो हाँ, प्राणना था इस माइला रे जिन प्रकार कहसो जे मोर छातिर कलजा खणखण ही जाउची कह गो कह अजा मोरा हाँ। हाय गो अजा मोरा करे नाते ए अजा ना कहू छे थारा আগর থর কেবে কইছিলু না যে मोनामी की रानी हां गोदो बेड़ाने मो घरा কেন পাখে मोनामी की रानी गोदो बेड़ाने मो घरा अजा मोरा हाय गो अजा मोरा अजा मोरा हाय गो अजा मोरा ए जना कहू छे थारा मोनामी की रानी गोदो बेड़ाने मो घरा मोनामी की रानी गोदो बेड़ाने मो घरा
बोले तमर नाम मिकी हाय हेती लगी तो तमे दिन रे जो झिकझिकी बुआ और सुनो तो तमर आड़े मोर दिल सपले होचे फिकी जे सुनो तो गो कार लगी तमे एतकी जो चसुकी कोई नहीं जाने गो जा तमे भी नहीं जानो हाय कैसे शुक्ला पारोटी वाली ही गलो ना नहीं जान मारा जे सुनो तो चेक चुका है तो किनी गो नहीं हमार ना गो नहीं है वरना क्या फिर लगी नहीं है हमार गो पैसा नहीं ना पैसा नहीं ना ये रुपया तो अच्छे छटा भी नहीं ना हटा भी नहीं ना हाय हंता है अब मोटा न मुटोंगा छापसी ना गदा गदा छापसी के में जीवी गो सदा कहो ना रविवार और सोमवार मझी नहीं अब ये सुन तो जदी मन करो तोर ना मिकी तू जो चुसुकी मोर पाखे अब मुई देसी चेक टे कर्मी तते जेने के टॉनिक तू ना गोटे पी खेदरा बाकी ही गलु ना रे ननी बिया हवा बयस सुकी गले फल नहीं से बुझलु कि नहीं होय अरे ये मत मर ना कहना गो ई माँ हाँ मोन ना सुनिबा होय तमर ना सुनबी गो ए अजा ओ पुरी एते सस्ता रे हाँ केते टंका रे जे तमरा पूरा सस्ता नहीं से लखे टंका गो मोर तालु सुकी करे चुट्टी उड़ी जीवा के बेले थिना रे ननी लखे टंका तोर ना हाँ तोर ना ना तो हीरा मोती लागी चार लखे टंका नहीं हवा के बुआ हाँ जे क गो लखे टंका ए दी अजा दे ओ ए आपण साजा पण साजा फुलारा डाला आपण साजा पण साजा फुलारा डाला केंता मागे केंता कधी लखे लखे टंकार मालो है तुई घंटा मांगले होतिला केंता दे मु बोलु तू हां जे तोर ना केते टंका केजी जीवा ननी लखे टंका गो ओ तोर ना लखे टंका केजी हां जे तोर ना केजे के ऊपरे हवा के मछे बोले 1.5 लाख टका ही पारे हां जे बाइक के कंसेशन दे बुना ननी यार 1 केजी पैसा नेबु बुझलु कि नी जे तू 7 लाख टंकार मालो है के गो सत कथा कहू अए तागरे पुडाला कुकरा लखे टंका बोलसी जे भेई लखे ना नहीं के 1 लाख टंका ई जेन कथा कहू जे टंका गोटे भी नहीं जे तार चेहरा के देखो से बाजार ना जिन बैगन बुगना फिकी दसन पुडाला बैगन बागिर दिसचे से लखे टंगार मालो लाज निगो तोर मुहे लखे टंगार मालो बसु जे जे सुन तो ते लखे टंगार मालो हो के जेटा हो तोर नाट के को बरबुआ ए अजा जनता पर केतरा मात्रा लागी थिबा तोर ना नहीं थिबा हेती लागी लखे टंगा पर पडु थिबा को ए पण था ओ काहे के जाने म हां तुमको देखिला बेन काहे के जाने केनता लागु छी खाली म चाहिता खाली धा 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 के जाउछे तमे सिना देखला बेलुन बोलुछ মই ঘরে থিলি তার নি দেখবার আগর নি কে মোর ছাতিটা কেল ঠানুন উতকি যাচ্ছে জানছো কি নি মই কি রাতে শুই নে না বাকি 5 बजे উঠি হেলতি ঝুমরা পড়লা ওই যে কহ তো তোমার নাটকে কহ ए अजा ও तुमको ना हां गुटे कथा में भाबुची गोटे क्या काजे कहबू बा 3-4टा गोटे ने मन नहीं मारे बना हां को ताल मन दे सुना हां कहा गो हाय रे मेरा साले नानी या बुआ खोरा मासर लेती बागिर कथा कहलु हाय रे हेली तोर दीवानी बोल कलु ए अजा सुनु जना होय सुनु छे हाय रे मेरा साले नानी हाय रे तोर दीवानी मेरा साले नानी रे हेली तोर दीवानी रे मेरा साले नानी रे हेली तोर दीवानी रे ए अजा ओ सुनु जना सुनु चको ए मोर बुढ़ा जागो ए मोर बुढ़ा जागो ए मोर बुढ़ा जागो ए मोर बुढ़ा जागो
ই তো সে রুস্টার মিল র ক্রসর বাগির করতে লাগো মকে তার সঙ্গে যেন হিসাবে ঢেংলা পেংলা করে দউছে ই ননি তো মকে কবাডি খেললা বাগির করে দউছে হাকি পট্টি করে জীবন নেই জীব বাগির লাগুছে শুন তো গো আগো এতকি যে লম্বা চৌড়া কলু যে না গা তো নেই কহেলু নানি এ মা ওয়ে মনে শুনবি গো যা ওয়ে তোমার না শুনবি গো মনে হেলা হ্যাঁ মনে হেলা আর কোন জানিছ তোমার তোমার না কায় না গো মনে হেলা শিবানী গো তোমার না শিবানী হ্যাঁ খেতের লাগি হেই চমর দিবানী মুই তমকে বিয়া হেবি না গো তোমার মনকে জানি আর কে কেটা দেবী আনি যে কহ হ্যাঁ গো পিরি বড়া রসগোল্লা বিড়ি বড়া আর কিছু দরকার নেই না নেই গো হ্যাঁ গো শিবানী হ্যাঁ তাহলে মুই যৌছে আনি এ মা सुनो तो रे यारे टिके सुनो हे यारे काना देखुच কানা গো तेरा ध्यान किधर है रे तेरा हीरो इधर है हाय सुन तो गो तमर ना टिके कहो बोलছিলি এ যা ओ মন্না গো होए नहीं गा वाले कर ना पजरो छे तोर ना पजरो छे गो কতে পচরো চা होए तोके पचारू छे के तोर सास के पजरो छे के तोर ना पजरो छे को মন্না হেলা हां तमर ना हला ঝরনা গো तमर ना झरोना कबाटरे कोणा आर झरकारे कोणा केमितिका प्रेम हेब बुद्धि हेला बोणा ए गो झरना आए गो झरना मोके तो तमे धरे देव बागी लागुछे कोरोना ওয়ে গো आए गो बोलछ केते लोग के कोरोना धरालो ना गो সবু লাগতে না গো इंडिया सब लोग के ওয়ে अच्छा मार्क्स गोटे आनी कर तोर संग कथा हमार पड़वा एंती तो पढ़ाई नहीं है नेल तो कोरोना धरे देबू ठीक है दूरे थबवा दूरता मेंटेन कर तू हा देखो झरना जे सुनो तो प्यार करना नहीं डरना নাই ডরে গো नहीं डरो तो ওয়ে हम पहले तोर लाश शर्म नहीं ना और सुन तो गो কানা গো आंख मारले नी मांगो तो भरना নাই गो या पागो पहले तो के नी पारी ना अरे यार जैसी आ देखो शुरू हुई ये मासूम तो रे ए नानी चिंगरी কে হেলা গো ये माँ हेत की बेल डाकली जे गोरे सुन लो और चिंगरी वाला के फट न दो चकिंद्री जे माँ गो तमे माँ कच्चा धंगरी बागिर दिसुच সতে গো ओए माँ एंतिरा मुई केबे न देखिति गो आज पहला देखुचे मोर जीवन काल ने बुढ़ा ही गली एंतिरा रे देखिति बने फिट अछ আর सुना तो गो কহ গো তোমার না জানছ নেই জানা গো আধার ধরিছ ঘরে ছাড়ি দিছে পাসবুক আনিছ নেই গো খেলো না নেই খেলা এবার গাধলো না নেই গদলা পয়রিটা আর শোনা তোমার না টিকে কহ তোমার নানে সুভদ্রা যোজনা कर देबी बोलथिली तो हेतिर लागी हे सब पचरो थिली आधार पासबुक एटा सब मुई हेतिर लागी पचरो थिली तमर बारी लेडीज मन के सब सुभद्रा योजना दउची आर एबे नहीं के पिला मन के सब बलराम योजना गोटे गोटे दवा नंगल धरबे हल गोटे गोटे दवा नंगल धरबे हटा के बलराम योजना की जीवा जे कह गो এ অজা ओ তাইলে শুনা গো हाँ कह गो এ অজা ओ খলি খুলা कर শুনা গো से बेंता टिके लेट लागबा खोलू छे এ অজা হেটা নেই কহেবা केन बाटोटा से बंधाई छे जे खोलबी তোমার কান দিটাকে খলি कर শুনা গো मोर काने के पैटर्न लॉक लागी छे कि 6 डिजिट नंबर दिया ही छे जे खोलबी मोर कान तो ऑलरेडी खुला हो छे रे मैं पर मोबाइल खेरी खुली खुला करने तू दिल खुली करी को এ অজা ओ মোর নানা तोर नाना नहीं कि तोर मामुर नानी पतरा बार मुई तोर मामा नाना टाटा ही गला ना सुभद्रा योजना तोरटा को तोरटा হেটা তো কইছে গো हां और कैसे मोर मोर ना- नाना बोलसु तोर नानार कथा छाड़ तोर नाना के परे बिया हेबी 2-4 बरस जोता हाय तोरटा को এ অজা ओ মোর না হউছে हां तमर ना होउचे মোর না হউছে केन ऑर्डर दी छ तमर ना होउचे जी केल पर दिन तो ही तिला छोट बेलु तो ही छे आर एबे आर केन बर्थडे केक के ऑर्डर दउ छ एटा मोर ना होउचे नहीं बनवारता आइया केल पर दिन के हेबा बोल नहीं रे ननी खने लबांग लगे करी कथा हो ना गोटे केन होउचे ताके
হেটা তো হি যে না কহেবু ডাইরেক্ট মোর না অম কহ বলি করি কো ডাইরেক্ট ক এ অজা ও মনা গো তোর না গো মনা তোর না মনা বর্ষা গো হে কথা কে কহবা লাগিলে ননি এতকি মোর ইজ্জত কে করছু খরচা এ বা তোর না যদি বর্ষা মোকে এতকি নেই তরসা আর তোর গাল দুইটা হেতে লাগি সতে হেছে অর্ষা আর শুন তো গো মুই তোর করিছ না ভরসা আর কাকে দেখলে তুই নি করু তো ঈর্ষা ও ঠিক আছে তাহলে যে শুন তো হেমনর নু আগ মুকে তুই বিয়া হেবু হে হেমনর সঙ্গে যদি মন্দির নে বিয়া হলে তুই মিজি মোর সেলুন নে বিয়া হেমু হে আরে শুনো তো গো বাবা যে কথা গোটে কহেমি বলছে কহছে যে না গা তো মোর বি তুমি নেল মুই বি তোমার গা না নেলি হয় যে তোমারই মঝি না গোটে থিলে যে হাটা কে নে গো সেটা না হয় ଆମ ଅପା ଗো কেন তোমার অপা গো কেন রহসন তোমার অপা নি জানো সঙ্গে কেসে বলছ মোর সঙ্গে কই দেব বলবা এথরে মুই জানবি তার না গা সঙ্গে বলি তো যদি নি জানবার হেলে মুই জানিছে না গো বাকি তোমাকে পচরৌথিলি রুসির টুকিল নেই সে হায় গো আর কেনতা সে এবে হাই গো সঙ্গ হউছ লাজ লাগো তোমার মুহে পুড়ালা বেগ মনে সঙ্গ হি कर नहीं जानबार मुई पछे कोई दोछ तमके आज सुनो तो जे रुसिर टुकिल के मागी आसले मोर भंजा लागी देबे के गो এ অজা ओ ସେ କଥା ତ ଏବେ ଜଣା ପଡିବନି केप के से जना पड़बा बुआ नुआ तो खै सार नुआर केप के जना पड़बा ବାବା ଆମ ତୀର୍ଥ ପାଇଁ ବାହାରକୁ ଯାଇଛନ୍ତି ओहो बाबा तीर्थ यात्रा जी छन ହଁ ଗो आसले जना पड़बा जे तमर सखार ना के ना गो सखीर ना सखार नहीं से मुई सुनु तमर सखा है तमर सिखा सखीर ना गो। हैं ଶିଖା सिखाए हंता हेले तो मोर पाके फिक्का पड़ी बागो जे ठीक अच्छे हंता हेले मोर भंजा भी बाहुबली भलियाटे रजा घरे चाकरी करसन बुझलो कि नी एंती सेंती थाड़ परसन निसी मोर भंजा वन फास्ट पूरा मोर भंजा जे सुनो तो କହছে मुई कथा गोटे कहमी बोलथिली मोर जीवन के भी मुई बियाह ही नहीं पारली जे मोके छने बियाह है तो हेले कोने हता बोलछे ଏ ଯା ओ ବାହାବାଟା ହେମୁ ଯେ हां ତୁମକୁ ନା ଆମ ସହିତ ଗୋଟେ ଖେଳ ଖେଳିବାକୁ ପଡିବ खेल खेल मगो जे बियाह हेबो तो तमे ହଏ हां केते बेले बियाह हेबो गो ଖେଳ ଖେଳିଲା ସାରିଲା ପରେ हैं ଖେଳ ଖେଳିଲା ସାରିଲା ପରେ खेल खेली सारला पर बियाह हेबो ହଏ लोग जे वलसन बियाह हला पर खेल खेल सनी मने बियाह सारला पर खेल खेल उड़ाबो तमे सुनो तो हेंता हेले खेल खेली सारला पर बियाह हेबो ହଏ तार माने हमर पार्टी जीतले तो फाइनल के जिमु नहीं गेगो ठीक আছে जे हेंता हेले खेलू हेंता हेले गो क्या खेले जे क्रिकेट खेलमु कि फुटबॉल फुटबॉल तो जदि खेल खेलबो बा? बोले नहीं के पूरा गोल नहीं के मुई बराबर पूरा 12टा दर्जन के दर्जन दी देबी ଏ ଯା ओ ତୁମକୁ ନା ଆମ ସହିତ ଲୁଚକାଳି ଖେଳିବାକୁ ପଡିବ लुचो काली और गतो काली खेलले नहीं चले नहीं चलेगा और आजी काली खेलले नहीं चले हेटा भी नहीं चले हम्म, हेटा से सरबारे लुचकाली खाली चलबा ओहो लुचो काली चलबा हाय। हेटा हेले चला हूं ठीक আছে গো चलो हेटा हेले गो
ଇଏ ଜଣକୁ ମୋ ପାଖରେ ଛାଡ଼ି ଦେଇ କୁଆଡ଼େ ଚାଲିଗଲ। ଆଉ ତମେ ସବୁ କ'ଣ ଖିଲି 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 ହସୁଛ? ଆସ ଲାଗିଯାଅ, ସମସ୍ତେ ଲାଗିଯାଅ। ଦରକାର ନାହିଁ, ବିଲକୁଲ ନାହିଁ ଶୁଣବାର, ଟିକେ ଖୋଲବାର ଲାଗବା। କେନ ଆଡ଼େ ଗଲେଗା? କେନ ବି ନା କେନ ଲୁକିଛ ଗାରେ? তার মানে মোকে ছানি দি করে পলে গেল। তোমার মুহে লাজ নেই, মোকে ছানি করে পলে গেল। এই বুড়াকে গুলগুলা করে দিল। হে ভগবান, হাতের গলা গলা আমার ঢুটির গলা। মুই যে চারটা বিয়া হেলে আম্বুয়াকে দুইটা আর মুই দুইটা বনে হওয়ানো বলছিলি। বিচরা আম্বুয়া কেতে আস করছিলা দুইটা আনবুরে বাবু বলি। যেমতিকে গলে বি আমার বুয়া হেন্তি বলছি না, দুইটা আনি করে এবু হ্যাঁ বাবু বলছি। জাম ধারি গলে বি দুইটা খেয়েছি, দুইটা আনছি। আম ধারি গলে বি দুইটা খেয়েছি, দুইটা আনছি। এটা বি বিয়া হবা বেলকে আমার বুয়াকে গোটে আর মুই গোটে ভাগ করবার ଥିଲା যে আসলে আমাকে ঠকি করে পলে গলে। মোর ন জাদা তো আমার বুয়া গোলগুলা হবা আইয়া সত্য মুই তাকে নি পত্রে নাই থরে গলে কইবি তোর লাগি আনুছিলি বু আর মোর লাগি বি আনুছিলি বাটে ছাড়ি গলা বলবি আর কে করবি তা হয়। আসো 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 মোর পিওর দেশি মাললো, আসো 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 মোর তোমাকে না দেখি ধন, তোমাকে না দেখি ধন বহুচে ঝাললো। আসো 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 মোর পিওর দেশি মাললো, আসো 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 মোর। গরু হত্যা, ব্রহ্ম হত্যা, বালুত হত্যা, মহাপাপ বলি শাস্ত্র কহিছি কথা। গরু হত্যা, ব্রহ্ম হত্যা, বালুত হত্যা, মহাপাপ বলি শাস্ত্র কহিছি কথা। মোর দিলকে মটর করি বুড়াকু তো দেল ছাড়ি, এহা কি কললো। আসো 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 মোর দেশি মাললো, আসো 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 মোর। আজ্ঞা মেহচিকে নেই বলবো মোর মা কসম আজ্ঞা, তুইলা খটে বি টটি চিপি করে জীবন নি ଯିବା তোর।